12 बजे के बाद आँख खुल जा, सो जा नी तब लगा उठे, उठ के देखां तो। 5 बजे उगड़ी तो भीतर पटापट हो रही। मन्ने या लड़की ठाई, आज भी, आज भी लाग रही थी आग। हाँ। मैं बोली, "माँ, न्यू नी बेरा मन्ने पटाके कड़ै बोला।" पिछले वीरवार नै शुरू में आग लागी थी और उसके बाद रोज थोड़ी थोड़ी आग लागै है और कल रात नै यानी सुबह 1:30 बजे के आसपास तो इतनी आग लागी कि सब कुछ जल के राख हो गया कुछ। सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई जींद के काबरछा गांव में। और यो घर जो आप देखण लाग रहे हो ना, धर्मवीर मिस्त्री का है। और इस घर में बतावै हैं परिवार वाले कि पिछले वीरवार नै आग लागी थी अपने आप, और उस दिन तै थोड़ी थोड़ी करके रोज आग लागै है। और भाई कल तो बतावै हैं 1:30 बजे सी सुबह इतनी आग लागी कि सब कुछ जलकर राख हो गया। पहले तो आप बाहर देख लो कि बाहर है जो कॉपी किताब है वे जली पड़ी है, और भीतर चाल के आपने दिखावांगे कि कितना नुकसान हो रहा है, किस प्रकार तै आग लाग, सारी चीज क्यूकर पिघल कर राख हो रही है, कढ़ाई हो रही है। तो ये देखो भाई, आप एक बारी नजर घुमाओ सारे कै कि किस प्रकार तै सब कुछ जल के राख हो गया है। और जो ताई नै म्हारे तै बताई कि पिछले वीरवार नै शुरू में आग लागी थी और उसके बाद रोज थोड़ी थोड़ी आग लागै है, और कल रात नै यानी सुबह 1:30 बजे के आसपास तो इतनी आग लागी कि सब कुछ जल के राख हो गया, कुछ भी बचा आपने दिखा ही नहीं गा, क्योंकि जड़े ती आपकी नजर जाओगी भीतर अलमारी है, पेटी है, या फिर भाई बाहर जितने कपड़े हैं, सारी चीज। उधर आप बर्तनां नै देखोगे ना तो कढ़ाई भी पिघल रही है, तो आप सोचो कितनी तेज आग होगी कि कढ़ाई भी पिघल गई उस आग में। बाकी जो परिवार तो है, ताई राम राम। राम राम। के नाम आपका? शकुंतला। शकुंतला। तो यो धर्मवीर मिस्त्री का घर है? हाँ, धर्मवीर मिस्त्री का। अच्छा, धर्मवीर मिस्त्री गुजर रहे हैं? गुजर रहे हैं, 25 साल हो गए। 25 साल हो गए गुजर रहे हैं। हाँ। तो आपका कै बालक है? मेरा तीन लड़कियां, एक लड़का। अच्छा, तो फिर आप भी कुछ काम करो ताई? और मिड डे मील में लाग रही हूँ मैं। मिड डे मील में लाग रहे हो, सरकारी स्कूल में? हाँ, हाँ। अच्छा, तो तीन लड़की, एक लड़का आप है? 20 साल हो गए। अच्छा। सारा सुथरा काम हो गया था बेटा। ये तो ये जो छोरी है, तीन छोरी है, एक छोरा, ब्याह रखे बालक? हाँ, सारे? सारे ब्याह रखे हैं। कई कई साल हो गए ब्याह? हाँ, कई कई, लाले 3-3, 4-4 साल हो गए, 5-5। सारे बच्चियां आले हो रहे हैं बच्चे तो। अच्छा, तो ताई आग क्यूकर लागी? आग का नहीं पता बेटा, पहला तो लागी लमारी में। अच्छा। लमारी के कपड़े काढ़े, फिर दूसरी लमारी में। बंद अलमारी के भीतर? हाँ, बंद लागी। शुरू में? न्यू नहीं मन्ने बेरा बंद थी, म्हाने तो खुली पाई, बंद आग बळदी पाई। अच्छा। फिर लागी दूसरी, हम चले गए, इसका चाचा गुजर गया, ओड़ै चले गए सारे। फिर पेटी में धुम्मे उठे, पड़ोसियां नै बताया, पड़ोसियां नै आग बुझाई हमारी। न्यू कहा के आग लागी थारै। फिर उस पेटी में देखे, दूसरी में धुम्मा उठ रहा, उसके भी काढ़े। अच्छा। फिर बोले, बेड में भी आग लागी, बेड के काढ़े। कपड़े, कपड़े जले हैं के? कपड़े, कपड़े? म्हाने लेकर उरै कुंदड़ा ला दिया सारे कपड़ियां को ऊपर नीचे। अच्छा। फिर यू परसों 1:30 बजे लागी है बेटा, म्हाने न्यू नहीं पता कड़ै, हमने म्हारी जान नै बचाई है बस। मतलब जैसे वो बेबे बतावै थी कि शुरू में वीरवार नै लागी थी। हाँ, वीरवार नै लागी थी। उसके बाद रोज थोड़ी थोड़ी रोज लागे। और कल रात नै यानी सुबह 1:30 बजे पूरा जल गया। पूरे 12-13 दिन हो गए आग लागदी नै। अच्छा। थोड़ी, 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 थोड़ी। इब तो म्हाने सिर धरण नै नाका भी कोनी। तो सब किमे जल गया, म्हारे तो बचे नहीं दाणे लग भी। दाणे भी जल गए? हाँ, कोंसड़े हम तो तेड़ में कपड़े कपड़े पहर रहे हैं। ताई फिर ये आग क्यूकर बुझवाई? फायर ब्रिगेड बुलाई? हाँ, बुलाई, आग बुझाण आली बुलाई, 112 पे फोन करया, उन्हें बुझाई, हमारे पे बुझी कोनी। अच्छा। हम तो बच्चियां लेकर बाहर भाज लिए। फिर ताई के लाग, क्यां तै लाग न्यू अपने आप? न्यू नहीं पता म्हाने क्यूकर लाग। अच्छा। म्हाने पता ही कोनी। हम तो जमा ए उजड़ गए, जमा उजड़ गए। मन्ने तो 15-20 तो मेरी रजाई थी, 15-20 स्योड़ थी, कपड़े थे म्हारे सबके। पोता लग के सारे जा लिए। पोता पोती कोड है ताई? पोता एक है। अच्छा। उसकै नहीं बची बनियान भी, ना बेटा कै बची, ना म्हारै बची। अरे बहू कड़ै है, बहू घरां जा रही है? हाँ, बहू 2 महीने हो गए घरां जा रही है। 2 महीने हो गए घरां जा रही है। और घर में फिर उसके भी जल गए सारे। अच्छा। उसके भी जल गए। वहाँ ले गए हैं, वीडियो बना के ले जाओ, ले जाओ वहाँ, जो कुछ म्हारै गेल्यां बण रही, ले जाओ, थम कर लियो जो कुछ थारे पे मन में हो। हम तो उजड़ तो फिर भी गए, म्हारे भी जल गए, उसके भी जल गए, मेरा बेटा के भी जल गए, बेटियां के भी थे, उनके भी जल गए। म्हारी तो राख होगी। सारा ही जल गया। एक बार भाई आपने दिखा दें भीतर ते ही सारा कि भाई कितना नुकसान है जो आपने होया है। तो ये अलमारी है, वो आज इसमें बतावै हैं, पहले आग लागी है, या बिल्कुल खत्म हो रही है। और इसके पीछे एक और है, इसमें पेटी बिल्कुल या राख हो रही है, और या टंकी रही, खत्म हो रही है। घ्यू थी, तेरी मेरी मिन्नत करके घ्यू ल्याई मैं। अच्छा। 5-4 मण की घ्यू भी थी मेरी आधी टंकी, या पेटी धरी, देख लो हाथ लाके, खाली पड़्या, खाली गेर के, सब जल गया। सारा बाहर काढणा पड़्या, जला है। सारा जल गया। यू बैटरा रहा देख, बैटरा का पूंछ हो गया जमा, बैटरा जल गया। हाँ, देख। जमा धन्य हो गए इसमें। यो इन्वर्टर कल जलया था ही? ना, यो जलया पूरे हफ्ता 10 दिन हो गए। उदन जलया? हाँ, उदन जलया। फिर मन्ने शक थी बैटरा में लागी होगी, बैटरा की वजह तै होया। हाँ। मन्ने बिजली आला बुलाया, न्यू बोल्या ना मेरे पे देख्या जांदा, इसकी वजह तै कोई बेरा नहीं, किसे ने नहीं बेरा। घर में कोई बाहर का आया था? ना, बाहर का हम किसे पे नहीं शक करदे। हाँ। म्हारा तो पहला ही इसका चाचा गुजर रह्या गाबरू, ओड़े भी जावां, उरे भी आवां। अच्छा। म्हाने कोई बेरा नहीं, हम किसे पे क्यों करां शक? कै दिन हो गए उन्हें गुजरे? उसने आज 10 दिन हो गए। 10 दिन हो गए। उसके मरने के बाद आग लगी? ना, पहला लागी, एक दो दिन पहला थोड़ी थोड़ी लागी। अच्छा। या अलमारी भरी थी सब क्यां की सारी, या भरगी, या लागी, सब फूक गए। देखो, अलमारी में देख लो, क्या हाल हो रहा म्हारा। हम काढ़दे गए बाहर, जोड़े भी आग लागे, ओड़े तै काढ़ द्यां। हाँ, म्हारे नहीं बच्या जमा कुछ, पैरां के खोंसड़े भी कोनी म्हारे तो। कल तो इतनी लागी कि सब कुछ जल गया। हाँ, सब किमे। हमने तो पड़ोसी रोटी दे रहे हैं। और रसोई में लागी है, देख रसोई में, रसोई में जो रसोई में भी लाग रही है। ये या देख, रसोई में लागी। अच्छा। या जदे संभाल ली। ये सीधी आड़े लागी रसोई में, यो कागज जल रहा थोड़ा, हाँ। तो फिर ये बुझा दी देखते। बुझा दी। हम तो गल्ले बुझा देंगे ही। ये बेरा नहीं, या भी बचेगी कि ना बचेगी, म्हाने म्हारा गात का भी कोनी बेरा। ये म्हारा समाधान देखो भी कोई करेगा कि नहीं भाग वाला। ताऊ एसडीएम। यू ताऊ है इसका, ताऊ ने पूछ ले। अच्छा, यू भाई है? हाँ, यू ताऊ ने भी पूछ ले। यू भाई। ताऊ, एसडीएम तै मिले थे आप लोग? बस जी, कल गए थे उचाना, हाँ। एसडीएम कल मिले नहीं, फिर तहसीलदार धोरै गए थे। हाँ। तहसीलदार ने भी वा जो लिखत दे रूप का दे का सिस्टम है, वो फिर पटवारी आया भी दिया है अभी। हमने देखे थे। करवा दी इसकी है। हाँ, हाँ, हाँ। के मुआवजा मुआवजा मिल जाएगा किमे? बस वा तो देखो भी, वा तो परमात्मा ने बेरा भी, सरकार ने बेरा, वो तो कोई इस बात का तो नहीं। कह के गया है तहसीलदार? बस जी, ऊँ न्यू एक बता भाई, जो कुछ भी है ले, पटवारी के देखने के बाद, लिखने के बाद उसका पता लगाएंगे भाई कैसे के सिस्टम है। अच्छा, वो सारा उतरी, ई वो सारा जो कुछ भी है लिखा के भीतर बाहर सारा देख के गया है। ले गए हैं। और लिख के ले गया वो। अच्छा। हाँ। आपका क्या नाम भाई? प्रदीप जी। आप क्या काम करो? लकड़ी का जी। लकड़ी का काम करो? हाँ। तो आपकी शादी हो रही है? हाँ। अच्छा। या गुड़िया में बतावा। क्या नाम बे आपका? रितु। कौन से गांव में रखी हो? कैथल। कैथल में रखी हो। हाँ। तो आप कितने दिन तै आ रहे हो? मन्ने 2-4 महीने हो गए। 2-4 महीने हो गए आड़े आ रहे हो? हाँ, और बच्चे और आपके? बच्चे ओड़े पढ़े हैं। बच्चे पढ़े हैं। हाँ। तो मतलब जिस टाइम पे आग लग गई थी, आप कड़े थे? बस जुकर 12-1 बजे लग तो हम जागा हाँ। अच्छा। जुकर 12 बजे के बाद आँख खुल जा, सो जा नहीं, तब लगा उठे, उठ के देखा तो। जुकर इसमें आग ना लाग रही? इसमें कड़ी भी कोनी। इसमें तुम सो थे? हाँ, इसमें सोवा। उरे इसे में तो देखी थी कल, उरा कुछ पूरी आँच आ रही थी। मतलब इस बैठक ने छोड़ के और सारे का आग लग रही है? हाँ। गैलरी में भी कल उरा परसों चौथ भाई सोवा था, इसकी भी आट जमा गरम थी। इसना मड़ी सी भी कोनी सोदी, फिर हमने बाल्टियां गला बजाई, सब कुछ करया। अच्छा। हाँ, सारा सामान। गैलरी में भी देखोगे तो आड़े का भी आग लाग रही है, देखो ये लाग रही है आड़े का भी आग, ये देखो ये आड़े का भी आग लाग रही है, और आड़ा देखोगे तो आड़े का भी आग लाग रही है। पुलिस वाले आए थे किमे छानबीन करके गए? पुलिस वाले तो रात ने फोन करया है, बाकी उस टाइम मैं तो था कोनी। ये रात ने मतलब 1 बजे, 12 बुरा के करीब लगे तो ये जागे हैं। फिर ये मतलब सोए गए, सोने के बाद फिर आग लगी है 1-1:30 बजे। तो उसके बाद इनती फोन करया है 112 पे। 112 पे फोन करने के बाद फिर उनती ये आग बुझाने वाली गाड़ी मंगवाई है। तो आग बहुत तेज है, ये तो सारे फिर बाहर निकल गए। उनती गाड़ी गुड्डी वाले उसमें आदमी को पुलिस वाले कोई सैंपल सुम्पल ले गए हैं? हाँ, वो मतलब, हाँ, उनती न्यू तो तारा भी इतनी आग बड़ा न्यू बड़ा। न्यू तो बड़ा सैंपल ले गए। कुछ ले गए हैं कि ना, सैंपल सुम्पल थोड़ी सी फोटो वाटो खींची थी। हाँ, कुछ नहीं ले गए। फोटो फाटो उतार के ले गए। हाँ। बेटी फोटो। बाकी फिर वाई बात है, हम तो आदमी हाँ, जिस तरह रिहाइश है कि उस डर है, वो रात न वारी लग बैठा, एक आधा जो मेरा बरगा है, वो बड़ा, ओड़े की ओड़े भी सोचे था। वहाँ हमारा आप तहसीलदार आगे देख आए, लिखित में देख आए हो तहसीलदार आगे? हाँ जी। लिखित में देख आए हो कि आग लागी, नुकसान हो गया? नहीं, लिखित में ओड़े लिखित रूप में लिखी है वा, मतलब ओड़े भी। थाने में भी देन दे, एसएचओ आगे भी देन हाँ, थाने में पहले दी हुई है रिपोर्ट, वा थाने वाली भी वा भी सारी वा तहसीलदार का रिपोर्ट हाजिर कर दी थी। 10 दिन में मैं काल सोई हूँ, 10 दिन में। मेरी लड़की आ रही थी, मेरा जमाई आ रहा था। मैं बोली, वह न्यू बोले, आज तो मौसी लड़की आ रही थी इसमें? हाँ, वह ले गया मेरा पोता ना, छोटा सा ना। अच्छा। उरे न्यू का कदे इसका दिल में हो जाए। मैं रात सोई हूँ मैं। न्यू कहा, "थम तो सो जे मौसी, हम रखाल करांगे उरा, देखां कुकर है।" मेरी उगड़ी 5 बजे आँख, टुंटी आ रही थी, 5 बजे उगड़ी तो भीतर पटापट हो रही। मन्ने या लड़की ठाई, आज भी, आज भी लाग रही थी आग। मैं बोली, "माँ, न्यू नहीं बेरा, मन्ने पटाखे कड़ा बोला।" फिर मन्ने या ठाई, फिर भीतर, फिर बेरा नहीं तो वा तार तो जली है, बेरा नहीं, भगवान ने बेरा, फिर उठे आई है। तो पोता आपके धोरे है ताई? पोता हाँ, मेरा धोरे है। जो ये बेबे भी 3-4 महीने तै आड़े रहे है, हाँ। बहू भी 2-3 महीने तै घरां जा रही है, हाँ। तो कोई लड़ाई लुड़ाई हो रही है? ना कोई लड़ाई नहीं, यही आपस में न्यू बन रही है बेटा, इन्हें की है, बहू की, छोरा की, बटेऊ की, इसकी। अच्छा। हाँ, ये वो पोता ना, वो बड़ी लड़की ने बोले, "हम पढ़ावांगे इसने इतना, या समाधान हो जाएगा।" माँ बच्चा यू किमें हो जाएगा इसका। ना, सही बात। हाँ, हम म्हारे बच्चे आंगला भेज जाएंगे, उनके बच्चे हैं जींद में पढ़ा। अच्छा। मैं ले गई। काल सोई हूँ मैं तो 10 दिन में। तो ताई पहले भी कदे मतलब इसा हादसा होया है? ना, कोनी होया बेटा कदे, मेरी तो सुई नहीं डिगी थी कदे भी। अच्छा। और मन्ने तो सुई कर कर के मेरी तो 15 तो रजाई थी, 15 दरी थी और छोड़िए थे। सारा खुद, सामान हाँ, सारा था। छोटी-छोटी चीज। बहू के भी थे, मेरे तो बहू के भी कोनी, एक भी नहीं बचा, म्हारा नहीं बचा सिर का लत्ता भी। भैंस भूस भी रखो हो? ना, कुछ नहीं, मैं तो। अच्छा, रहन का यो ही है फिर? हाँ, हाँ। और जमीन पानी है किमें? सा डाबड़ी डोली है। मैं तो मिड डे मील में लाग रही, 20 साल हो गए, तेरा मेरा काम करूं। ये तो उस करके, हाँ। लाग रही है विधवा करके, कई साल हो गए था। 25 साल हो गए। तो भाई देखो, इसे हादसे अगर बात करें तो ये आग लागण के थे, चार खाट थी, सारी सार की बाइयां की दो खड़ी थी, दो का कपड़े भी मानना तो वहां दो ले कपड़े उरा सका दिए। न्यू बेरा होंदा तो हम उरे गेर दियां गाल में, वहां भी फूक गए म्हारे तो। म्हारे नहीं बचे तेड़ में कपड़े भी, सब सारा भीतर था म्हारा तो माल। तो कोई कहता हो तभी ये क्यूकर लागा है कि दिखा लो, ये बेरा भी के दिखा ना, कोई किमें नहीं कहंदा। अच्छा। और आसपास कैमरे लाग रहे हैं कितने? ना, कड़िया नहीं लाग रहा कुछ नहीं इस गाल में। तो भाई आसपास कैमरे भी नहीं लाग रहे, लेकिन पहले भी आपने देखा है कि इसे हादसे हमने कई बार कवर करे हैं, यो आपे आग लागना। लेकिन कई बार हमने देखा है कि उनमें, उन मामला में के पावे है कि आपने भी देखा होगा, हमने पूरे कवर करे हैं कि या तो कोई घर का ही पाया किसी का, या फिर भाई अड़ोसी पड़ोसी पाया। तो भाई आप आड़े देखो कि किस प्रकार का नुकसान हो रहा है, आग लागे है, जो कि परिवार ने बताया, परिवार दावा करे कि अपने आप आग लागे है। और भाई पिछले 10-12 दिन तै है या आग लागनी शुरू हो रही है, और कल तै इनका इतनी आग लागी है कि सब कुछ जल के राख हो गया, कुछ नहीं बचा है इनका। इनका घर है, चौखट है, जंगले है, झांकी है, सब कुछ जल गया है। तो भाई तस्वीरां ज्यादा से ज्यादा शेयर करियो और आप भी अपनी राय जरूर बताइयो कि आपका के कहना है इस पे, क्योंकि भाई इसा तो होता नहीं कि अपने आप लाग जा, क्योंकि भाई बहुत सारे न्यू भी कहते भूत होए हैं, प्रेत होए हैं, लेकिन भाई इसा कोई सिस्टम कोनी होता, क्योंकि बहुत सारे मामले में जब उनके खुलासे हुए हैं तो इसा ही पाया है कि या तो कोई घर का ही पाया है या कोई अड़ोसी पड़ोसी पाया है। तो आप भी अपनी राय जरूर बताइयो। और भाई मैं कहूँ कि इस परिवार की हेल्प करियो कि किस प्रकार ते आग लागे है, क्यूकर लागे है, अगर जो भी इस चीज का जानकार होता है तो तस्वीरां ने शेयर कर दियो। बिल्कुल ताई, ठीक हो, बिना देखे किसका नाम लेवे है? तेरे हम ना तो रोटी पानी दे रहे हैं। बिना देखे किसका नाम लेवे? देखा है, पाछे तो आदमी कह भी देवे है। हमारे खातर तो पड़ोसी रोटी पानी भी दे रहे हैं, रात खाट भी दे दी सोण ना, पंखा भी दे दिया। Our new कहा कर अड़ास में पड़ोसी काम आया ना, बोरड़ भी दे दिया, न्यू कहा सो जो था। पड़ोसी म्हारे बहुत भाग आले हैं। पड़ोसियां ना हमको नहीं कहंदे कि मैं भी पड़ोसियां की वजह तै। म्हारा तो ताले नहीं, कुंजी नहीं, हम तो पड़ोसियां छोड़ के जावां। बिल्कुल भाई। हाँ? तो भाई सारी चीज हमने आप तो दिखा दी है, बाकी इस पर आपका क्या कहना है, आप भी जरूर बताइयो।